एने से केकर शादी हो गइल बा। कोई ना बोल सकेला कि हमार शादी भइल बा। खास करके लड़का लोग सोचेला कि मतलब जेकर शादी हो गइल काहे के लड़का लोग में तो कोनो चिन्हासी रहेला ना, आ लड़की लोग में रहेला कई बार कि भीड़ लागल हो बाभारी सभेराइल बातुवादी लाइट जरे भूकुर भूकुर ताकेली माई टुकुर टुकुर। माई पंडाल में से देखो तारी के ताली बजावता, केकर मन भक्ति में लागता, केकर नहीं खे लागो। ई सब महिषासुर के पटीदार लोग भाई कैसे कि भीड़ लागल बाभारी सभेराइल बातुवादी लाइट जरे भूख। एक बार फ्लैश चलाइए तो आप लोग फ्लैक्स चलाइए मोबाइल के अपने लाइट नहीं फोन में भैया। जे लोग फोन चलावत तन जराई तब जले लागल, सब पर जले लागल। बाप रे बाप। चाची आप लोग ले ले बनी का फोन अबे कहीं के नहीं के फोन नहीं खेल ले सबका जले लागल। इतने लोग फोन ले ले बा। उजाला एंटरटेनमेंट, सागर फिल्म सब लोग आइल बा। सबका कहल बा कि सब जगह आदमी जीत जाला लेकिन घर ही में हार जाला। सही बात। तो ई बात ना होके भैया। हमके उतना बाहर भी जितना प्यार मिलता उतना हमके घर से भी मिले के चाहिए। क्या बात है। जय जय मां जय जय मां। म्यूजिक से स्टार्ट कीजिए। जय जगह खाली बा, लेकिन जैसे ही शिल्पी की आवाज पहुंचता जने से लोग गुजरता है ने आगे से पीछे से लोग देवरिया से आवता, कुछ लोग गोरखपुर पार होता, गोरखपुर की ओर से व्यवस्था में लग जाए कमेटी के लोग। रोड पूरा जाम हुआ है, कमेटी के लोग जाम मत कीजिएगा भैया, गाड़ी को आने जाने कमेटी के लोग लग जाए उधर। सब लोग आवता आ सुना था कैसे कैसे केहू धावल धूप लगावता आले दे चुनरी ले आवता केहू धावल धूप लगावता आले दे चुनरी ले आवता भक्ति से शक्ति मिल गई सभे माई के कितिया
आप लोग बहुत सारा गाना के नया बा के पुरान बा जे बहुत लोग चाची लोग बैठल बा। अबे हम पचरा एगो गाई ओकरा पहले एक एक लाइन हम सुनाए। हो भाई भैया लोग जे बा नौजवान हो कितना लोग के शादी हो गइल बा, सबके हो गइल बा, राउर हो गइल बा तो सबके हो गइल बा। एने से के कर शादी हो गइल बा, कोई ना बोल सकेला कि हमार शादी भइल बा। खास करके लड़का लोग सोचेला कि मतलब जेकर शादी हो गइल काहे के लड़का लोग में तो कोनो चिन्हासी रहेला ना आ लड़की लोग में रहेला। अच्छा एने चाची लोग अच्छा केहू को दीदी लोग बा जेकर जेकर शादी हो गइल एकरा हाथ उठाई तो आप लोग मेल छोड़ के फीमेल में बोलत नहीं। सब लोग लजात हवे कहल बा जे कोई शर्म ओकर फुटल करो। आज हम लजाइल रहती शर्माइल रहती तो हम इतना बड़ मंच पे आप सबके बीच में ना आइल रहती। तो लजाए के नहीं के ई माई के दरबार हो या अपन घर के कार्यक्रम हो अब के उठाई। हां बहुत लोग सब लोग मेला करे आइल बाटे। एगो गाना गले नहीं दुगो नोट बढ़ा दी ई दो भैया। हां कम लगा था प्रदीप आनंद जी। हेलो हेलो मीडिया से प्रदीप आनंद जी अगर मेरी आवाज सुन हो तो तो सब डांस उठ के गावत नहीं तो डांस सुन होई नहीं। हां ओ कि नौकरी लागी तोहरा ऑर्डर पा अरे भेजे तो देबी माई बॉर्डर पा। ए माई हो आजकल का बोले ज्यादातर लव चलत हवे शादी से पहले। हां चलता तो लड़कियां कहतिया का कहती अपना हीरो खातिर हे माई ए माई नवरात्र के टाइम बाटे हमार प्रार्थना स्वीकार करी माई। और माई के दरबार में लड़कियां गलबिया कहतिया का कहती कि नौकरी लागी तोहरा ऑर्डर पा अरे भेजी तो देबी माई बॉर्डर पा कि हमर सपना साकार माई कर दे हो। दोनों अपना घर से मेल भैया प्रमोद भैया दोनों अपना घर से बहाना मार के मेला के बहाने गइल बलो। हां माई के पंडाल में जाके कहत का कहती कि हमर सपना साकार माई कर दी हो। लड़कियां कहती है का कहती यार मिला भर हम जनवा करे अरजी हो कि देह पर चढ़ा कह देबी मैया ए मां कि यार मिला भर हम जनवा करे अरजी हो कि देह पर चढ़ा कह देबी मैया करती हो। हम ही बोली हां कि केकर केकर शादी हो गइल बा त के हाथ ना उठाइला केकर केकर गर्लफ्रेंड बड़ी हो हाथ उठा दी तो हां बाप रे के कर नहीं कि वो हाथ उठा दे। संख्या कुछ ज्यादा लगता है संख्या ज्यादा बा। बहुत गलत होता है। यूट्यूबर के हाथ हो तो बुझाता देखिए आई ब्रजेश भैया का आई ब्रजेश के सागर भैया का रउआ लोग तो शादी हो गइल बा का चाहते हैं गौरी करे के खोखा भैया बबुनिया बाबू बड़े बड़े हो गइल बा लोग अब मुड़ी पर के बाल झड़ गए शर्म करी धा के छीन दी का चाहते हैं दूसर के आई तो वो झड़ा दी। हां क्या बात कैसे कैसे कि नौकरी लागे तोहरा ऑर्डर पा ए जिंदा देबी माई बॉर्डर पा